श्री सुखमनी साहिब अष्टबदी सत्री पौरी पंजी। नीकी कीरी मैं कल राखे, बसम करे लश्कर कोट लाखे। जिसका सास न काडत आप, ताको राखत दे कर हाथ। मानुष जतन करत बो बात, तिसके कर तब बिरथे जात। मारे न राखे अवर न कोय, सर बजिया का राखा सोय। काहे सोच करे रे प्राणी, जप नानक प्रभ अलख विडाणी। काहे सोच करे रे प्राणी, जप नानक प्रभ अलख विडाणी। जे प्रभु पंहिंजी कला हिक नंढड़ी क्विलीअ में खणी विझे त उहा बि लखें करोड़ें लश्कर नास करे थी सघे। जंहिंजो साह प्रभु कढणु नथो चाहे,
उनखे पंहिंजो हथु ॾेई थो रखे। इंसान त केतिरनि क़िस्मनि जा यतन कोशिशूं थो करे, पर संदसि सभु कमु वैरत थो वञे। उन प्रभुअ खां सवाइ न ॿियो को बचाए, न ॿियो को मारे। सभिनी जीवन जी रिख्या कंदड़ हिकु उहो ई आहे। हे प्राणी, चिंता छो करीं तूं? इहो अचरज रूप अलॻि इसरार वेही जप तूं। मन पर बोध श्लोक 31 खां 34 ताईं। मोह माया जो अटक्यो आहे, सो मूर्ख अंधो बेकाम। नूरी गोबिंद गाए मना, जीवन में जप राम नाम। जन्म जन्म भिटक्यो आही, उतरी नाहे तृष्णा प्यास। नूरी गोबिंद गाए मना, भगवान बिना न काई आस। तज काया माया का तू मोह, तन में मन में जप नाम। नूरी गोबिंद गाए मना, त पूरन तुंहिंजा काम। राम नाम जो सिमरे सिमरे, सोई साचे मान। नूरी गोबिंद गाए मना, सिमरे पाए पद निर्वाण। नूरी गोबिंद गाए मना, सिमरे पाए पद निर्वाण। श्रीमद् भगवत गीता अध्याय 12 श्लोक 13। श्रीमद् भगवत गीता अध्याय 12 श्लोक 13। वैर भाव खां जो रहे थो परे, ऐं सभिनी जो मित्र। अभिमान ममता बिना खिम्यावान, दयालु रहे जो सदा संतोषी। ऐं सुख में ऐं दुख में आहे जो समान। यतन में रतन जो रहे थो पके निश्चय वारो। मन बुद्धि मुँह में जो अर्पण करे, सोई भक्त मुझो प्यारो। सोई भक्त मुझो प्यारो। जिजे की न कहीं खान कहीं के जारे, ऐं चिंता खुशी का न्यारो। हसद नाहि जंहिंखे न की क्रोध को, सोई भक्त मुझो प्यारो। सोई भक्त मुझो प्यारो। इच्छा रहित जो पवित्र चतुर जो, ऐं चिंता बिना जो करे थो सुधारो। फल जी इच्छा सब पिछी जो करे, सोई भक्त मुझो प्यारो। सोई भक्त मुझो प्यारो। बिना हर्ष ऐं द्वेष, त्यागे थो जो भलो ऐं बुरो। चिंता रहित जो न उमेदूं अॾे, सोई भक्त मुझो प्यारो। सोई भक्त मुझो प्यारो। शत्रु मित्र ऐं मान अपमान, थधि गर्मी ऐं सुख दुख सभिनी में समाभाव रखे थो। रहे राज़ी सब ते,
निंदा स्तुतिअ में साॻिए रीत हले थो। धन दर मिल्कियत बिना ऐं शांति को अस्थिर चित्त वारो सब्र में रहे जो सोई भक्त मुझो प्यारो। सब्र में रहे जो सोई भक्त मुझो प्यारो। अमृत रूपी ज्ञान अमल में जो आने सची अश्रद्धा वारो वछे शरण मुझी सोई भक्त मुझो प्यारो। सोई भक्त मुझो प्यारो। अमृत रूपी ज्ञान अमल में जो आने सची अश्रद्धा वारो वछे शरण मुझी सोई भक्त मुझो प्यारो। सोई भक्त मुझो प्यारो। ओम तत्सत। ये श्रीमद् भगवत गीता उपनिषद ब्रह्म विद्या योग शास्त्र जो श्री कृष्ण संवाद जो भक्ति योग वारो 12 अध्याय पूरो थियो। गुरुदेव दयालु कर्या आरती। गुरुदेव दयालु कर्या आरती। हाकते नादे कद मन पाती। गुरुदेव दयालु कर्या आरती। बबूत नादर आई दया मोरी बीमारी की आहे दवा। गुरुदेव दयालु कर्या आरती। खाली हथन में झरिया उठाली सन्मुख तिन जे आऊं त सुआली। वीहन हार्या अखरियूं आलियूं दर्शन पाकर थियन निरालियूं। गुरुदेव दयालु कर्या आरती। पुष्पन माला पिरत से चाढ़या एक नाम सजन ने प्यास पुकारया। सिक में औडियरो बारया ध्यान जो वटरो उन में उतारया। गुरुदेव दयालु कर्या आरती। बेल उन में शरदा जो देखो बाज जी बाणी में जो निमाणो पखो। मुर्शिद मंत्र वर वर उचार्या सूरत सजना दिया संभार्या। गुरुदेव दयालु कर्या आरती। महरज मंत्र में सुरत खिचाड़या अंदर जोले आत्म बोले बैठी निहार। निहार निहार पिया अमृत प्याली। नूरी ने मानी सदा संतंदर सुवाली। गुरुदेव दयालु कर्या आरती। गुरुदेव दयालु कर्या आरती। गुरुदेव दयालु कर्या आरती। नूरी ग्रंथ पेज 682 682। अचे केर पियो वजन थियूं तुतारियूं सारंगियूं सितारूं। अचे केर पियो वजन शंख ऐं नाद जे कनि था दिलि खे शाद। अचे केर पियो वीणाऊं वॼनि थियूं दिलड़ियूं खॼनि पियूं। अचे केर पियो तंबूरे जी तंद तार रबाबनि जी ललकार। अचे केर पियो वायोलिन ऐं बाजा
मोहिंदर साज साजा आ अचे केर पियो। बीजल जी तंद तार तानसेन जी सितार आ अचे केर पियो। निमाईअ जो खोल हरी बोल आ अचे केर पियो। मर्दाने जो रबाब नानक जे अखियुनि जो आब आ अचे केर पियो। हीअ सरगस शाही इसरार इलाही आ अचे केर पियो। पिया जय जय मनाइनि अजब गीत ॻाइनि आ अचे केर पियो। रथ में आइराणो सुहाड़ो निमाणो आ अचे केर पियो। अजब ही इसरार बिही रथ मुंहिंजे द्वार आ अचे केर पियो। उथी नूरी दर खोल हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल। धपमा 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 गरगसा पधार्य पधार्या दादा पाण पधार्या पधार्य पधार्या दादा पाण पधार्या। दिल चमन में आज फूल फूलिया दिल चमन में आज फूल फूलिया दिल चमन में आज फूल फूलिया दिल चमन में आज फूल फूलिया। छिम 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 करके पानी छू लिया। छिम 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 करके पानी छू लिया। सियारे जे सिय में आई बहारी सियारे जे सिय में आई बहारी। तस्वीर चमन में चिमके प्यारी प्यारी प्यारी। छिम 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 दिल चमन में आज फूल फूलिया। वीरानी वे लाली आई शीशे अंदर सूरत समाई वीरानी वे
पधार्या पधार्या दादा पाण पधार्या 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 दादा पाण पधार्या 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 दादा पाण पधार्या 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 दादा पाण पधार्या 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 दादा पाण पधार्या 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 दादा पाण पधार्या
बोलो दादा श्याम, दादा श्याम, दादा श्याम, श्री दादा श्याम, जय दादा श्याम। बोलो दादा श्याम, दादा श्याम, दादा श्याम, श्री दादा श्याम, जय दादा श्याम। दादा आप मेरी धन दौलत है, आप ही मेरी शान। दादा आप मेरी धन दौलत है, आप ही मेरी शान। तुम बिन जाऊं कहाँ, तुम बिन जाऊं कहाँ, तुम बिन जाऊं मैं कहाँ, तुम बिन जाऊं कहाँ। बोलो दादा श्याम, दादा श्याम, दादा श्याम, श्री दादा श्याम, जय दादा श्याम। बोलो दादा श्याम, दादा श्याम, दादा श्याम, श्री दादा श्याम, जय दादा श्याम। मानवता की सीख दिलाई, इस जीवन की मुझको राह दिखाई। मानवता की सीख दिलाई, इस जीवन की मुझको राह दिखाई। मेरा जीवन तुमको अर्पण, मेरा जीवन तुमको अर्पण। तुम बिन जाऊं कहाँ, तुम बिन जाऊं कहाँ, तुम बिन जाऊं मैं कहाँ, तुम बिन जाऊं कहाँ। बोलो दादा श्याम, दादा श्याम, दादा श्याम, श्री दादा श्याम, जय दादा श्याम। बोलो दादा श्याम, दादा श्याम, दादा श्याम, श्री दादा श्याम, जय दादा श्याम।
तुम ही हो कर्म धरता, तुम हो, तुम ही हो धर्म करता, तुम हो, तुम ही हो कर्म धरता, तुम हो, तुम ही हो धर्म। प्रेममयी तुम करुणा के सागर, प्रेममयी तुम करुणा के सागर। तुम बिन जाऊं कहाँ, तुम बिन जाऊं कहाँ, हो तुम बिन जाऊं मैं कहाँ, तुम बिन जाऊं कहाँ। बोलो दादा श्याम, दादा श्याम, दादा श्याम, श्री दादा श्याम, जय दादा श्याम। बोलो दादा श्याम, दादा श्याम, दादा श्याम, श्री दादा श्याम, जय दादा श्याम। बोलो दादा श्याम, दादा श्याम, दादा श्याम, श्री दादा श्याम, जय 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 दादा श्याम। अगम देश से आया, अगम देश से आया, अगम देश से आया, प्रीतम पास पधारा, अगम देश से आया, प्रीतम पास पधारा, वेश बसंती पहरे आया, वेश बसंती पहरे आया, गीत अलस्ती गाया, गाया, अगम देश से आया। कदमों में मुझे बिठा कर, नैनों से नैन मिला कर, कदमों में मुझे बिठा कर, नैनों से नैन मिला कर, सूरत मेरी ऊपर चढ़ा कर, सूरत मेरी ऊपर चढ़ा कर, मेरा मालिक मेरा ठाकुर, अगम देश से आया, अगम देश से आया, बिसर गई सब जुदाई, जीवन में
संशय सब गया, मन और तन शीतल भया। नूरी शरण तेरे आए, नूरी शरण तेरे आई। अंजलि को मिली बधाई, अगम देश से आया आया, अगम देश से आया आया। प्रीतम पास पधारा, बेस बसंती पहरे आया, बेस बसंती पहरे आया। गीत अलसी गाया गाया, अगम देश से आया आया दादा, अगम देश से आया आया दादा, अगम देश से आया आया। दादा श्याम। मौज अचे जॾहिं मुरली अचे, मौज अचे जॾहिं मुरली अचे, मुरली अचे जॾहिं शाम अचे, शाम अचे राधा मुश्के, शाम अचे राधा मुश्के, राधा मुश्के चंड चिमके, हो राधा मुश्के चंड चिमके। मौज अचे जॾहिं मुरली अचे, चंड चिमके जॾहिं सुरत करे शब्द में निवास। हो चंड चिमके जॾहिं सुरत करे शब्द में निवास। सुरत करे निवास शब्द में, जॾहिं दिल में उथे प्यास। सुरत करे निवास शब्द में, जॾहिं दिल में उथे प्यास। प्यास उथे वैराग अचे, प्यास उथे वैराग अचे, वैराग अचे जॾहिं मुरली बजे, राग अचे जॾहिं मुरली बजे, मुरली बजे जॾहिं शाम अचे, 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 शाम अचे राधा मुश्के, शाम अचे राधा मुश्के, राधा मुश्के चंड चिमके, राधा मुश्के चंड चिमके, हो राधा मुश्के चंड चिमके, राधा मुश्के चंड चिमके। मौज अचे जॾहिं मुरली अचे, मौज अचे जॾहिं मुरली अचे। प्यास उथे जॾहिं शाम
पुकारे पास विहारे जडे विकार ध्यान ना श्याम पुकारी पास बिहारी जड़े विकार धन नास विकार वनन जडे कृपा चे विकार वनन जड़ कृपा चे कृपा चे जडे मौज मचे कृपा चे जड़े मौज मचे जडे शाम अचे मौज मचे जड़ श्याम चे मौज मचे जडे शाम अचे मौज मचे जड़ श्याम चे शाम अचे राधा मुश्के श्याम जी राधा मुश्के राधा मुश्के चंड चिमके राधा मुश्के चंड हो चिमके राधा मुश्के चंड चिमके राधा मुश्के चंड चिमके मौज अचे जडे मुरली अचे मौज अचे जड़ मुरली अचे आपो मिटे जडे संतन जी कृपा मिले आपो मिटे जड़ संतन जी कृपा मिले हो आपो मिटे जडे संतन जी कृपा मिले आपो मिटे जड़ संतन जी कृपा मिले हो कृपा मिले अंजलि तमुहिंजो भक्त बुलंद खुले कृपा मिले अंजलि तुहिंजो भक्त बुलंद खुले भक्त खुले त मौज अचे भक्त खुले त मौज अचे मौज अचे जडे मुरली अचे मौज अचे जड़ मुरली अचे मुरली अचे जडे शाम अचे मुरली अचे जड़ श्याम अचे मुरली अचे जडे शाम अचे मुरली अचे जड़ श्याम अचे शाम अचे राधा मुश्के श्याम जी राधा मुश्के राधा मुश्के चंड चिमके राधा मुश्के चंड चिमके हो राधा मुश्के चंड चिमके राधा मुश्के चंड चिमके मौज अचे जडे मुरली अचे मौज अचे जड़ मुरली अचे मौज अचे जडे दादा अचे मौज अचे जड़ दादा अचे मौज अचे जडे दादा अचे मौज अचे जड़ दादा अचे मौज अचे जडे मुरली अचे मौज अचे जड़ मुरली अचे मौज अचे जडे दादा अचे मौज अचे जड़ दादा अचे हरे कृष्णा दादा श्याम हरे कृष्णा राम दादा श्याम हरे कृष्णा हरे राम दादा श्याम हरे कृष्णा हरे राम दादा श्याम हरे कृष्णा राम दादा श्याम हरे कृष्णा राम दादा श्याम हरे कृष्णा हरे राम दादा श्याम हरे कृष्णा हरे राम दादा श्याम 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 हरे कृष्णा राम दादा श्याम हरे कृष्णा राम दादा श्याम हरे कृष्णा हरे राम दादा श्याम
हरे कृष्णा हरे राम दादा श्याम। मेरे प्राणों के आधार दादा, मेरी जिंदगी मेरा प्यार दादा, आए हैं तेरे द्वार दादा, प्रेम है निहार दादा, दादा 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 दादा। हरे कृष्ण हरे राम दादा श्याम दादा श्याम, हरे कृष्ण हरे राम दादा श्याम दादा श्याम, दादा श्याम दादा श्याम, दादा श्याम दादा श्याम। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, अॼु मूंखे चयो वञे थो त रूह रिहान सत्संग। अॼु मूंखे कहिड़ो वीचार मिलियो, सुबुह जो उथियुसि, मूं कहिड़ा अखर पंहिंजे दिलि जे अंदरि ॿुधा। तव्हांखे वरी वरी इहा वेनती कई अथमि न त सुबुह जो उथो, अखियूं न खोलियो, बिस्तरो न छॾियो, जेसि ताईं को न को कंहिं न कंहिं सतपुरुष, कंहिं न कंहिं महापुरुष, कंहिं न कंहिं प्रभुअ जे प्यारे या कंहिं न कंहिं ॿाणीअ जी का न का तुक ज़रूरु उचारी। फिल योर माइंड्स विथ थॉट्स ऑफ गॉड। असांखे इहो ई हिकु कमु करिणो आहे। असांजा मन जे हिन वक़्तु चंचल आहिनि, मन जे हिन वक़्तु पिया भित कनि, मन जे किथे कंहिं वक़्तु किथे कंहिं वक़्तु किथे कीअं असांखे उॾाए वठी हलनि था, उनखे कब्ज़े में रखिणो आहे। ऐं सवल में सवलो रस्तो आहे ॿाणीअ जी ओट वठूं। जेका ॿाणी तव्हांखे छिके, संतनि जी ॿाणी, दरवेशनि जी ॿाणी, फ़क़ीरनि जी ॿाणी, गुरबाणी, गीता ॿाणी, उपनिषदनि जी ॿाणी, जेका ॿाणी तव्हांखे छिके, का न का तुक खणी पोइ सुबुह जो तव्हां उथो, दिलि जे अंदरि उचारियो उहा तुक। ॿियो वीचार न अचेव त घटि में घटि ही वीचार वरी वरी तव्हांखे ॾिनो अथमि, दीन बंधु दीनानाथ मेरी डोरी तेरे हाथ। इहो वीचार 10 भेरा उचारे दिलि जे अंदरि, पोइ तव्हां भल अखियूं खोलियो, पोइ भल तव्हां बिस्तरो छॾियो। मुंहिंजा प्रभु, मुंहिंजा मालिक, तूं दीननि जो बंधु आहीं, तूं दीननि जो नाथ आहीं। मां पंहिंजी डोरी तुंहिंजे हथ में संपूर्ण अर्पण करियां थो। मूंखे हाणे चिंता कोन थिए, मूंखे डपु कोन थिए। मुंहिंजूं धीअूं वॾियूं थी वयूं आहिनि, पर हींअर मूं चिंताऊं तोखे ॾेई छॾियूं। मेरी डोरी तेरे सभु तुंहिंजे हथ ई चरणनि में। मां हाणे छुटल रहंदसि, मां पाण खे वधीक मुंझाईंदसि की न। साल सारा मूं पाण खे मुंझायो आहे, थियो कुझु की न, मिलियो कुझु की न, उपरासो निकितो की न, कमाई कयमि की न, चिंताउनि में चूर थी वई आहियां। हाणे मां अॼु खां वठी असुल चवां थी, मां चिंता कंदीसि की न। बसि सभु धीअरूं तुंहिंजियूं आहिनि, तो मोकिलियूं आहिनि, मां को किथां खणी आयसि। भई को किथे पियूं हुयूं, मां खणी आयसि छा? तो मोकिलियूं, मूं चश्मनि ते खणी चुमी रखियूं, मूं उन्हनि जी संभाल कई, शेवा कई। हाणे इन्हनि जा घोट तो अॻे ई ॼमाए छॾिया आहिनि, को हींअर कोन ॼमाईंदे। अॻे रुगो ॿिन्ही खे मिलाइणो अथई, तूं अची मिलाए। चिंता लही वई, डपु लही वियो, माण्हू आनंद में। असांजो इहो जन्म जो हक़ु आहे। लोकमान्य तिलक चयो, स्वराज मुंहिंजे जन्म जो हक़ु आहे, मां कीअं बि वठंदुसि। पर मां तव्हांखे चवणु चाहियां थो त आनंद तव्हांजे जन्म जो हक़ु आहे। यू ऑल आर चिल्ड्रन ऑफ गॉड, यू आर सन्स ऑफ गॉड, यू आर डॉटर्स ऑफ गॉड। तव्हांजे जन्म जो हक़ु आहे आनंद, पर तव्हां पाण खे चिंताउनि में चूर करे छॾियो। दीन बंधु दीनानाथ मेरी डोरी तेरे हाथ। इन में न तव्हीं पंहिंजी जीवन ॿधो, तव्हीं करामतूं ॾिसंदा। जेके छोकिरा पैदा ई कोन थींदा, ओचितो ई ओचितो अची पैदा थींदा। चवंदा असांखे तुंहिंजी धीउ खपे। मां सच थो ॿुधायां, केतिरनि इहे करामतूं ॾिठियूं आहिनि पंहिंजे जीवन में। पोइ अॼु मूंखे कहिड़ो वीचार मिलियो,
मूंखे वीचार मिलियो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। कमु असांजो इहो आहे, कमनि जो कमु इहो आहे, प्रेम जी गंगा वहाईंदा हलूं, वहाईंदा हलूं, वहाईंदा हलूं। ॾिसो गंगा नदी कीअं न पई वहे। कॾहिं ॾिठव गंगा नदीअ का फल इच्छा हुजे? कॾहिं ॾिठव गंगा नदीअ पंहिंजो पाणी पीतो हुजे? वञे पई ॿियनि खे ॾींदी, पाण पीए ई की न? अजब आहे। कुदरत में सभु जेके अथव तिन खे का बि पंहिंजे वास्ते फल इच्छा की न अथव। वण ॾिसो फल ॾियनि था, मेवो ॾियनि था, कॾहिं मेवो पाण खाई न? कॾहिं न। सभु ॾियनि ॿियनि खे। हिकु बंदो आहे जो चाहे थो मां वञा खणंदो, वञा खणंदो, वञा खणंदो। न त सॼी कुदरत, सॼी काइनात ॾियण लाइ तयारु आहे। वठो वठो वठो, असांखे कुझु कोन खपे। गंगा नदी फल इच्छा खां सवाइ कीअं न वहंदी पई हले, वहंदी पई हले। कॾहिं ॾिठव गंगा नदी चवे न तूं हरिजन आहीं, मां तोखे पाणी पीअणु न ॾींदसि, तूं बुछड़ो इंसान आहीं, मां तोखे पाणी पीअणु न ॾींदसि। मुंहिंजो पाणी खुलियल आहे, जंहिंखे खपे सो पी वञे। अहिड़ी प्रेम जी गंगा असां मां हिकु हिकु खे वहाइणी आहे। पोइ असांजी जीवन बि, आवर हार्ट विल बिकम अ सिंगिंग हार्ट। असांजी दिलि बि पोइ पई ॻाईंदी। हे ॾिसो नदी पई ॻाए न, नदीअ जो कॾहिं ॿुधो अथव गीत? नदीअ जे कप ते कॾहिं वञी बीठा आहियो ताईं? पोइ ॿुधो अथव कहिड़ो गीत पई ॻाए? इंग्लिश पोइट, उहो वञी नदीअ जे कप ते बीठो। पोइ नदीअ खां पुछाईं, चईंसि तूं कहिड़ो गीत ॻाए रही आहीं? पोइ नदीअ ॿुधायुसि, इहो हिन कलम बंदि कयो आहे, अखरनि में असांखे ॿुधायो अथई कहिड़ो गीत। फॉर मेन में कम एंड मेन में गो बट आई गो ऑन फॉर एवर। फॉर मेन में कम एंड मेन में गो बट आई गो ऑन फॉर एवर। तव्हांजी दिलि बि ईअं ॻाईंदी। योर हार्ट विल बिकम अ सिंगिंग हार्ट। तव्हांखे पोइ चिंता कोन थींदी, डपु कोन थींदो, परवाह कोन थींदी, बेपरवाह बादशाह थी पवंदा। इहो तव्हांजो जन्म जो हक़ु आहे। प्रेम की गंगा बहाते चलो, जिते वञो प्रेम ई प्रेम, प्रेम ई प्रेम, प्रेम ई प्रेम। प्यारो दादा पंहिंजे पवित्र वाणीअ में चवे थो, जगमग जोत जीवन में जागे, जागे सदा हिकु प्रेम ई प्रेम। हिकु ई जोत अथव, प्रेम जी जोत अथव, उहा जगायो, जगायो, जगायो। प्यारे दादा हिकु मौक़े ते, मां कॉलेज में पढ़ंदो हुउसि, पोइ असांखे आइडेंटिफिकेशन कार्ड्स ॾींदा हुआ। मां भाई त उन साल ई आइडेंटिफिकेशन कार्ड्स जी सिस्टम शुरू थी। नंढिड़ो कार्ड रुपए में हिकु हिकु स्टूडेंट खे मिलंदो हो। पर मूंखे पहिरें ॾींहुं इहो कार्ड मिलियो, मां सिधो प्यारे दादा वटि खणी वियुसि। चयो दादा के अखर जेकर मूंखे लिखी ॾियो, जे मां रोज़ु निहारणो पवंदो, ज़रूरु आइडेंटिफिकेशन कार्ड चवंदा ॾेखारियो, ज़रूरु ॾिसणो पवंदो। मां उहे अखर जेकर, उहे अखर मूं एतिरा भेरा पढ़िया जो मुंहिंजे दिलि ते उकिरजी विया आहिनि। कहिड़ा मिठा अखर प्यारे दादा लिखिया। द विज़डम ऑफ द एजिस, द विज़डम ऑफ द सेजिस is enshrined in this one word of letters 4 LOVE. हाणे त लेटर्स 3 करे छॾिया अथनि, LUV करे छॾिया। हाणे ॾाढो सवलो थी वियो आहे। हितां विझनि था I, विच में विझनि था LUV U। सवलो थी पियो आहे। बट you should do it with that true attitude of the heart. अॼुकल्ह ॾाढो तकिड़ो था चई छॾीनि, आई लव यू, आई लव यू। जीअं तकिड़ो चवनि सॉरी सॉरी सॉरी, वरी साॻियो कमु वञी कंदा। सॉरी चई वरी अञा मिंटो कोन गुज़रंदो, वरी साॻियो कमु वञी कंदा। भावना, प्रेम जी भावना असांजे अंदरि उथे। गौतम बुद्ध 7 साल तपस्या कई। इन कठिन तपस्या खां पोइ आयो, अची लोकनि खे पंहिंजो पैगाम ॾिनई, खेसि दर्शन मिले थो। लोकनि खे चवे थो इहो दर्शन मूं वास्ते की न आहे, इहो सभिनी वास्ते आहे, मां विरहाईंदुसि। Unto the nations I shall go. Those are the words of Gautama Buddha. And he has literally gone unto the nations. His name has traveled today around the world. पोइ हिकु ॾींहुं गौतम बुद्ध खां पुछनि था त तुंहिंजो पैगाम समूरो, सॼो पैगाम असांखे हिकु अखर में ॿुधाए।
कहिड़ो हिकु अखर चयईं चयईं मुंहिंजो समूरो पैगाम अथव हिन हिकु अखर में मैत्रेयी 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 माना मित्रता मित्रता माना प्रेम द स्पिरिट ऑफ फ्रेंडलीनेस द स्पिरिट ऑफ फ्रेंडशिप इट इज बेस्ड इन लव प्यार प्यार प्रेम की गंगा बहाते जलो तव्हां खां पुछंदा तव्हांजा प्यारा तव्हांजा सनबंदी तव्हांजा मिट तव्हांजा माइट छो त तव्हीं के किथां आया आहियो तव्हांखे चवंदा तव्हीं साधू वासवाणीअ जे आस्थान ते विया पोइ तव्हांखे कहिड़ी सिख्या ॾिनऊं सिख्या हिकिड़ी प्रेम की गंगा बहाते जिते वञो बसि पई गंगा नदी वहे असुल पई वहे वहे पई आलो कोन कंदव तव्हांखे न को ॿिए कंहिंखे आलो कंदी पर दिलियुनि खे वञी दिलियुनि ते जादू लॻाईंदी प्रेम की गंगा बहाते चले प्यार में छा आहे प्यार इंसान खे बेडपो करे छॾे थो स्वामी विवेकानंद जा इहे अखर अथव त जिते प्यार आहे उते डपु अची सघंदो की न पोइ मिसाल कहिड़ो ॾिए थो चवे थो माता आहे वञे पई रस्ते तां हिकु वॾो कुतो बंगले मां निकिरी अचे थो अची थो भौंके अची थी डिॼे वीचारी वाका करे वञी किथे लिकी थी वे साॻी माता ॾिसे थी त रस्ते ते मुंहिंजो ॿारु बीठो आहे साम्हूं शींहुं पियो अचे परवाह न कंदी शींहं जी चवंदी मां ॿार खे बचाईंदसि शींहं जो डपु कोन कंदी डपु गुम थी वेंदो छो मुंहिंजो प्यारो बालक उनखे मूंखे बचाइणो आहे मुंहिंजे बालक जी मूंखे वञी संभाल करणी आहे जिते प्यारु आहे उते बेडपाई आहे उते डपु नथो अचे गौतम बुद्ध चयो चयईं जीअं न का माता जंहिंखे 7 ॿार हुजनि 6 मरी वञनि बाक़ी हिकिड़ो अची बचे हिकिड़ो ॿारु अची बचे 7 मां उनखे केॾो न प्यारु कंदी साॻियो प्यारु तव्हीं हिकु हिकु प्राणी मातर खे ॾियो हिकु हिकु प्राणी मातर खे जीअं का माता पंहिंजे सिकील ते ॿार खे 6 ॿार मरी विया आहिनि बाक़ी हिकु अची बचियो आहे प्रेम की गंगा बहाते चलो सॼे दुनिया में हिकु ई ॾुकरु अथव हिकु ई ॾुकरु पोइ ॾुकरु अथव प्रेम जो प्यार जो जंहिं प्रेम प्यार अची वञे त सभु ॾुकरु खिन में गुम थी वञे जेकॾहिं मूंखे प्यारु थिए जे वीचारा अफ्रीका में आहिनि जे बुखूं पिया कढनि जे नंढड़ा ॿार ॼमनि था बीमार थी ॼमनि था मूंखे जेकॾहिं प्यारु अची वञे हिननि सभिनी लाइ मां छा न करियां जेकर उन्हनि वास्ते सब डुकर गुम थी वञनि जेकर देयर इज ओनली वन फैमिन इट इज द फैमिन ऑफ लव प्रेम की गंगा बहाते चलो प्रेम की गंगा बहा श्री कृष्ण जी या साखी हुई न या बंसरी चपन ते चाढ़े पंहिंजी मधुर मुरली उन मां जॾहिं सुर कढंदो हो सॼो एटमॉस्फेयर इलेक्ट्रीफाई थी वेंदो बसि मुग्ध थी वेंदा हा बंसरीअ मां प्रेम जा आलाप पिया निकिरंदा हा सभु मुग्ध थी वेंदा प्यारे दादा जे चरणनि में वेठा हूंदासीं साधू आसमानीअ जे अलाए कहिड़ियूं लहरूं पियूं ईंदियूं सभु विसरी वेंदो हो हूअं घणो ई हूंदो हो वेर हसद रीस तीसा घणेई हूंदा चरणनि में न अची वेंदासीं अलाए छा हूंदो सभु विसरी वेंदो यादि रखो जेकी न तव्हां मथां निकिरे थो सो तव्हां वटि मोटी अचे थो इहो कानून अथव मूंखे यादगिरी पवे थी मां हिकु ॾींहुं बाग़ में वेठे पंधु कयो लंडन में कहिड़ो बाग़ हूंदो केनवुड पार्क पोइ मूं पंधु वेठे कयो हिकिड़ो नवजवान ॾिठुमि त कुझु पियो छोड़े जीअं तीर छोड़मा आहिनि न कमान मां तीर तीअं छोड़ियईं पर उहो तीर जेको छोड़ियईं सो चकर खाई वरी वटिसि मोटी आहे वरी ॿियो भेरो कयईं वरी टियों भेरो कयईं मूं चयो हीउ कहिड़ो हिसाबु आहे जेकी छोड़े थो पाण सो वटिसि थो हलियो अचे ऑटोमेटिकली इट केम बैक टू हिम तॾहिं मूं पुछियोमांसि त हीउ छा आहे अंग्रेज़ हो बालक मूंखे चयईं दिस इज़ द बूमेरैंग जेकी मोकिलींदा तव्हां वटि मोटी ईंदो हिकु हिकु वीचार तव्हांजो बूमेरैंग अथव हिकु हिकु कर्म तव्हांजो बूमेरैंग अथव हिकु हिकु इच्छा जा तव्हांजे अंदरि उत्पन्न थिए थी हिकु हिकु वीचार जो तव्हां उथारियो था
घुमण मोटी थो अचे। जे न मां धिकार जा वीचार ॿिए कंहिंखे मोकिलियां थो, धिकार जा वीचार मोटी मूं वटि ईंदा। अॼु मोटी ईंदा या सुभाणे मोटी ईंदा, 10 साल पोइ मोटी ईंदा, 10 जन्म पोइ मोटी ईंदा, मोटी ज़रूरु ईंदा। इहो कानून अथव, ज़िंदगीअ जो कानून अथव। केतिरा भेरा मूं वटि ईंदा आहिनि न माण्हू, पोइ मूंखे चवनि असां कयो कुझु की न, असां सां हीअ हालत छो थी। मां चवंदा आहिनि तव्हां कयो कुझु की न, तव्हांखे यादगिरी की न, ज़रूरु कुझु कयो हूंदव जो मोटी आयो हूंदव। हूअं त कंहिंखे बि ताक़त कोन्हे जो तव्हां वटि अची सघे, फ़क़ति तव्हांजो ई तव्हां वटि ईंदो। यादि रखिजो, तव्हांजो ई तव्हां वटि मोटी अचे थो। जेका बि हालत तव्हांजी हिन वक़्तु आहे उहो तव्हांजो ई आहे, तव्हांजी पैदा कयल आहे। कर्म जो कानून इहो अथव। कर्म जो कानून अथव, हिकु हिकु वीचार जो तव्हीं उथारियो था, हिकु हिकु वचन जो तव्हीं उचारियो था, हिकु हिकु कर्तव्य जो तव्हीं करियो था। एवरी डिज़ायर, एवरी फीलिंग दैट वेक्स अप इन द हार्ट विदिन टेक्स द फॉर्म ऑफ अ सीड, ॿिज जे रूप में वञी ज़िंदगीअ जे ॿनीअ में पवे थो। पोइ ॿिज, को ॿिज यकदमि निकिरंदो आहे वञे मां वञ, को ॿिज अलाए केतिरो वक़्तु लॻी वेंदो आहे। केतिरा ॿिज आहिनि जे जन्मनि खां पोइ अची था खुलनि। पोइ असीं चऊं था असां त कुझु कयो की न, हीअ त बेइंसाफ़ी आहे, असां सां इहा हालत छो। न न न, यादि रखिजो जेकी तव्हां वटि आयो आहे तव्हांजो ई आहे। तव्हांजो तव्हां वटि मोटी अचे थो, ॿियो को तव्हांखे कुझु मोकिले नथो सघे। ॿियो जेकी न मोकिले थो सो वरी वटि थींदो, तव्हांखे कुझु कोन कंदो, भले वेठो मोकिले, उहो पैकेट वरी वटि थींदो। इट इज़ अ सेल्फ एड्रेस थिंग। मां जेके पैकेज मोकिलियां थो उन्हनि ते मुंहिंजी एड्रेस असुलु पई आहे, ज़रूरु मोटींदो। ॿियो न त डेड लेटर ऑफिस में वेंदो, उतां ॻोल्हे अची मूंखे लहंदा, मूंखे अची ॾींदा। प्रेम की गंगा बहाते चलो। असीं केतिरा भेरा वेर जा वीचार करियूं था, धिकार जा वीचार करियूं था, पोइ चऊं था थोरी कंहिंखे उहो माण्हू वरी असांखे गॾिबो, हुन सां अहिड़ो मिठीअ तरह ॻाल्हाईंदासीं, अड़े चवंदासीं तो जहिड़ो माण्हू त असां ॾिठो ई कोन। अंदर में वेर, अंदर में धिकार, चवंदासीं हुनखे थोरी ख़बर पई, हुनखे ख़बर कोन पई, पर तुंहिंजे जीवन जी ॿनी तंहिंमें इहो ॿिज वञी पियो। इन ॿिज मां वन निकिरंदो, इन वन जा मेवा मिठा थींदा या कौरा थींदा, तोखे खाइणा पवंदा, ॿियो को तोखे उते मदद करे सघंदो की। त्रिलिंग स्वामी वॾो योगी थी वियो आहे। 19वीं सदीअ में संदसि देहांत थियो। कदावर हूंदो हो, बहादुर हूंदो हो, पुख़्तो संदसि शरीर हूंदो हो, पठाण वांगुरु हूंदो हो, अजीब योगी, अजीब सतपुरुष हूंदो हो। एतिरे क़दुरु जो संत रामकृष्ण परमहंस बंगाल में रहंदो, ही रहंदो काशीअ में। संत रामकृष्ण परमहंस हिन बाबति ॿुधे थो, त्रिलिंग स्वामी बाबति, चवे थो हिन जो मां दर्शन ज़रूरु हली कंदुसि। पोइ बंगाल मां अचे थो काशीअ ताईं, काशीअ में अची हिन त्रिलिंग स्वामी जो दर्शन करे थो, दर्शन करे कृतार्थ थिए थो। पोइ उन वक़्तु ही संत, वॾो संत, महान संत हो पाण रामकृष्ण, चवे थो त काशी अॻे ई पवित्र आहे, पर छो त त्रिलिंग स्वामी हिते रहे थो, महापवित्र थी वई आहे काशी। हिन बाबति त्रिलिंग स्वामी बाबति चवंदा आहिनि त 300 वरी हिन जी उमिरि हुई। योगी हो, 300 वरी ज़िंदह रही सघियो, को वधाव हिन में कोन्हे। योगी वधाव न कंदा आहिनि, जेकी सच हूंदो आहे ॿुधाए छॾींदा आहिनि। पोइ हिन जी हूंदी हुई विर्त वरी वरी रखंदो हो, विर्तनि ते ॾाढो ज़ोर हूंदो। कॾहिं 10 ॾींहं विर्त रखंदो, कॾहिं 20 ॾींहं रखंदो, कॾहिं 21 ॾींहं रखंदो, कॾहिं 40 ॾींहं विर्त रखंदो। पोइ विर्त वरी टोड़ींदो हो न, त कीअं टोड़ींदो हो, असीं विर्त रखंदा आहियूं 2 ॾींहं 3 ॾींहं 4 ॾींहं, त बि विर्त टोड़ींदा आहियूं त डप में हूंदा आहियूं। पहिरीं जूस पीअंदा आहियूं, भई हल्को खाधो वञे, ईअं न पेट में अची सूर पए। सीरो खाईंदासीं त सीरो हज़म ई कोन थींदो। 3 ॾींहं 4 ॾींहं जो सॼी सिस्टम हाज़मे खां परे रही आहे, इन पहिरीं खाईंदासीं। ही यादि छा कंदो हो, 40 ॾींहं विर्त रखी चवंदो हाणे मां विर्त टोड़ियां थो, मां खाईंदुसि रबड़ी। रबड़ी ख़बर अथव छा थींदी आहे? खीर खे काढ़े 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 काढ़े, मलाई न, मलाईअ खे बि काढ़ियोसि, असुली एॾी गौरी थींदी आहे। चवंदो मां पंहिंजो रबड़ी
हिकु माण्हू रहंदो काशीअ में, उनजी हिन सां पवंदी कोन हुई, हिन संत सां। चवंदो ही संत ठॻ अथव, ही इज़ अ हिपोक्रेट, ॾींहं जो वेठो आहे हीअं करे। पर अहिड़ो इंसानु कीअं थी सघे थो जो 40 ॾींहं विर्तु रखे, 20 ॾींहं विर्तु रखे, 21 ॾींहं विर्तु रखे ऐं विर्तु टोड़े रॿड़ीअ सां ऐं खेसि का बि तकलीफ़ कोन थिए। ही ठॻ अथव, ही राति जो खाईंदो हूंदो। घणो ई खेसि चयूं भई तूं जाॻी वञी ॾिस, खाईंदो कोन्हे, हू जाॻी सघे त वीचारो जाॻी। हिकु ॿ ॾींहं कोशिशि बि कयईं जाॻण जी, पर वेठो त खाधई झूठा खाधई त उते ई लेटी पियो चई हींअर हुन खाई छॾियो हूंदो, हाणे मुंहिंजो कहिड़ो जाॻण। हिकु ॾींहुं त्रिलिंग स्वामी विर्तु रखियो ऐं पोइ अनाउंस कयईं त फलाणे ॾींहुं मां विर्तु टोड़ींदुसि। हिन जा भक्त इन ॾींहं लाइ निहारींदा हुआ। हिकु पंहिंजो कटोरो रॿड़ीअ जो ठाहे अची हिन जे अॻियां रखंदो। एॾा कटोरा अची कथा थींदा हुआ। पोइ त्रिलिंग स्वामी जी जेका मौज, जंहिंजो कटोरो वणे सो खणी खाए, ॿिया कटोरा वरी सभु प्रसाद करे ॾींदा हुआ। कटोरा अची कथा थिया। हिन माण्हूअ जी ॿुधी ॾिसो, छो न वीचार थियसि। चईं मां थो अॼु हिकिड़ो कटोरो खणी वञा। हीउ जेको माण्हू हिन जी नुक्तचीनी कंदो हो, चईं मां थो कटोरो खणी वञा। पर कहिड़ो कटोरो खणी आयो? हिन माण्हूअ छा कयो जो लाइम चुनो थींदो आहे न, चुनो खे पाणीअ में मिलाए पेस्ट करे, उहा पेस्ट अहिड़ीअ तरह ठाहियो ॾिसण में रॿड़ी पे आई, अछी थींदी आहे न शिकिल। चुनो अहिड़ी चीज़ आहे जो अंदर खे जलाए छॾे जे अंदरि वञे। तव्हां चुने जो ॾिठो कोन्हे, असीं हुन ॾींहंनि जा आहियूं जॾहिं पोचूं हणंदा चुने जूं। हींअर त ई डिस्टेम्पर ऐं ऑयल पेंटूं अलाए प्लास्टिक अलाए छा थी विया आहिनि कहिड़ा। असांजे ॾींहंनि में चुनो खणी दॿे में विझंदा, पाण धुआं जे निकिरंदा हुआ। एॾो गरम थींदो हो। इट्स रियली समथिंग दैट विल बर्न यू। जेके न आंगुर विझंदा, योर फिंगर विल गेट बर्न। सो ही चुने जो पेस्ट, कॉन्सेंट्रेटेड पेस्ट ठाहे अची हिन जे अॻियां कटोरे में रखें। छो न त्रिलिंग स्वामी जी उन ॾींहुं अहिड़ी मौज थी, संदसि नज़र वञी पई उन कटोरे ते जंहिं कटोरे में चुन पियो हो, चुन जी पेस्ट। सो खणी इहो कटोरो खाइणु लॻो। वियो खाईंदो, खेसि का तकलीफ़ कोन थी। वियो खाईंदो। ही सची हक़ीक़त अथव। तवारीख़ जी का ॾंद कथा की न अथव, किन एपिक्स या किन में कोन पुराणनि में इहा ॻाल्हि लिखियलु आहे, असांजे ज़माने जी ॻाल्हि। वियो खाईंदो, खेसि का बि तकलीफ़ कोन थी। पर जीअं ही वञे खाईंदो, तीअं हू माण्हू उन जे पेट में वञे जलन पवंदी। बाहि असुलु, इहा चुने जी बाहि कैंसर जे बाहि खां वधीक तिखी थींदी अथव। जिन खे कैंसर जे बीमारीअ जो थोरो कुझु आज़मूदो आहे, बाहि ॿरंदी आहे, कैंसर जी ॾाढी बाहि ॿरंदी आहे। पर उन खां वधीक आहे न चुने जी बाहि। हू वञे ॿरंदो, सो लेथरियूं पाईंदो हुयो। माण्हू पिया चवनिसि, संदसि मित्र, त तोखे थियो छा आहे, तूं लेथरियूं पियो पाईं, वाका पियो करीं, छा? चईं अलाए छा आहे, अंदरि जलन अची थी आहे, बाहि पई ॿर, तो कुझु खाधो छा? घणो ई पुछांसि कयूंसि, पर नेठि न बासियुनि त मूं रुॻो हिकिड़ो कमु कयो जो संत खे मूं ई चुने जी पेस्ट ठाहे वञी रखी ऐं उहो कटोरो हिन खणी खाधो। उन वक़्तु मूंखे ख़ुशी थी त भले खाए, भली ख़बर पएसि त, पर खेसि कुझु कोन थियो आहे, सभु अची मूंखे जलन थी आहे। पोइ खेसि चवनि था त संत दयालू थींदा अथई, तूं वञी उन्हनि जी माफ़ी वठि, तॾहिं तूं छुटंदे न त पियो अंतकाल ताईं लेथरियूं पाईंदे। पोइ वीचारो अचे थो, पहिरीं ॾाढो डिॼे थो, पर पोइ अचे थो, अची पहिरें उहो संत हुनखे भाकुर पाए थो, चवे थो प्यारा कहिड़ी ॻाल्हि आहे, कंहिंजी बि आज़माइश वठिबी आहे, इन में को थोरी नुक़सानु आहे। आज़माइश वठण में थोरी नुक़सानु आहे, पर ॿिए कंहिं सां ईअं न कजांइ। वरी ईअं करिणो हुजे मूं साईं कजांइ। चईं साईं मूं तो वरी मां हिन जो शिष्य थी पियो। प्रेम की गंगा बहाते, प्रेम मोकिलींदा, प्रेम वापसि तव्हां वटि ईंदो। इहो प्रेम तव्हांजे अंदरि पियो अथव, रुॻो खोलणो आहे। वेरियल आहे, अथव हिक जे अंदरि। In the beginning there was love. Out of love, this entire creation has come forth. It is only the overflowing of the love of God. जीअं प्यालो चांहि जो तव्हीं भरियो
किटलीअ सां केटल सां तव्हीं भरियो वञो भरींदा वञो भरपूर थींदो ओवरफ्लो कंदो न तीअं ही सॼी सृष्टि इट्स ओनली एन ओवरफ्लो ऑफ द लव ऑफ गॉड हिक हिक में हिक हिक क़तरे में हिक हिक एटम में हिक हिक अणुअ में प्यारु पियो अथव तव्हां मां हिक हिक जे अंदरि इहो प्यारु आहे प्रकाश करियो प्यारु हिन वक़्तु वेरियल आहे मुंहिंजी नानी हूंदी नानी न पर सच पर नानीअ जो दर्शन मूं कोन कयो पर मुंहिंजे नानीअ जी मां पर नानी मूंखां बि बिंदरी हूंदी हुई मां कंहिंजे लाइ चई सघंदो हुउसि त भई मां हिन खां डिघो आहियां मां ॾाढो बिंदरो हूंदो मुंहिंजी पर पोइ संदूक हूंदी हुअसि उन में हरूं ॿधियूं पियूं हूंदियूं हुयूं असीं वटि वेंदा हुआसीं ॾोहिता वेंदा आहिनि हमेशह लालच सां त कुझु न कुझु ज़रूरु मिलंदो पोइ के लठियूं असांखे ॾींदी या ही गुड़ जा बिस्कुट ॾींदी वेचारी ग़रीबरी हूंदी हुई घणा शाहूकार कोन हूंदी हुई पर दिलि खुलियल हूंदी हुअसि पोइ हरूं घणेई पियूं हूंदियूं हुअसि इन में संदूक खोलींदी त उहा स्मेल ईंदी हुई तव्हां लाइ ॾिठी आहे या न पर झूना कपिड़ा हूंदा न उहे जेकॾहिं तव्हां ॾिसणु चाहियो उहा स्मेल त हिते अथव पोइ हरूं घणेई ॿधियल हूंदियूं हुअसि घणेई हरूं ॿधियल हिकिड़ी हर ॾाढे गंदे कपिड़े में ॿधियल हूंदी हुअसि अहिड़ो मेरो दागियल जंहिंखे हथु लाहिण ते न हिकु ॾींहुं मूं पुछियोमांसि त नानी ॿियूं त हरूं सभु तूं खोली थी हीअ हर कॾहिं कोन खोली अथई ऐं अहिड़ो गंदो कपिड़ो हिन हर में छा पियो आहे पोइ मूंखे कन में चयईं तव्हीं कंहिंखे ॿुधाइजो न त हुन जी ॻाल्हि खुली पवंदी मूंखे कन में चयईं मुंहिंजा पुट हिन में सोन मुंहिंजो पियो आहे चयईं हिन में मुंहिंजो सोन पियो अथई सोन घणो कोन हुअसि नंढड़ी हर हुई पर जेको सोन हुअसि न सो उन में विझी पोइ मेरा कपिड़ा इहे ॿधी छॾी जीअं कंहिंजो ध्यानु ई न वञे हुते इहा हर केरु खोले न सघे तीअं असां वटि सोन पियो अथव अंदरि हर में असां वेरे रखियो आहे गंदनि कपिड़नि में गंदे मेरे कपिड़े में इहे कपिड़ा खोलियो इहे परदा लाहियो इहो गंदो कपिड़ो कहिड़ो आहे इहो गंदो कपिड़ो अथव हिकु ई इहो गंदो कपिड़ो अथव मां जो कपिड़ो मां अरे जिते वञो हुते मां प्रभु मूंखे किथे वठी हलंदे मां ॿुधां तूं ई ॻाल्हि जो धाॻो हिते रखां थो तव्हांजे चरणनि में सिर झुकायां थो तव्हां सभिनि जी आसीस पिना थो ऐं शल अॼु पंहिंजे दिलनि अंदरि इहो वीचार खणी हलूं प्रेम की गंगा बहाते चल प्रेम की गंगा जिते प्रेम जी गंगा आहे उते पंहिंजो वीचार आहे ई कोन माता खे को वीचार थियो शींहुं पियायो माता खे को वीचार थियो मूंखे शींहुं खाई वेंदो न छो त माता जो प्रेम हो ॿार सां मां ॿार खे कीअं बचायां मां पंहिंजो वीचार न कंदसि ओम ब्रह्म कृपा ही केवलम कृष्ण कृपा ही केवलम दादल कृपा ही केवलम ओम शांति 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 Meditation on forgiveness. The meditation begins. Sit in a comfortable posture. Let your hands rest loosely in your lap. Close your eyes and relax. Relax your body. Relax your muscles. Relax your limbs. Take a long, deep breath in. Hold it for a moment and then slowly exhale. Take another deep breath in and exhale completely. Now tighten your hands into fists. Clench your fists really firm.
Feel the tension in your hands and arms. Hold tighter, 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 and relax. Let go, allowing your hands and arms to be relaxed and loose. You feel so relieved. Remember, it was your own choice. You were the one clenching your fist. Similarly, you are the one holding on to your grudges and resentments. Choose to let go and be free. Think of the people for whom you are holding a grudge in your heart. Call them by name and say, Mr. XYZ, Mrs. XYZ, Miss XYZ, I forgive you, I forgive you, I forgive you. Mr. ABC, Miss ABC, I forgive you, I forgive you, I forgive you. You feel so calm and peaceful. Now let us say a prayer. Dear God, help me cast away all resentments and grudges. Help me release the burden that I have been holding. Help me to let go and be free. I forgive all. I love all. I forgive all. I love all. I forgive all. I love all. And now must come the final benediction. May all without exception be free from disease, free from ignorance, free from sorrow. As you get up from this meditation, many of you will feel that you yourselves are happy, full of peace and bliss. Now let us rub the palms of our hands together, place them gently on the eyelids, and gently, very, very gently open the eyes. The meditation ends. Om Shanti, Shanti, Shanti. Beloved, oh, how much we miss your loving embrace, your glance of grace. Deeply we miss sitting at your lotus feet and hearing your voice so sweet. Come, beloved, come. Come and fulfill the promise you made. We beseech you, do come to our aid. Without thee, life is a barren field, our anguished hearts a broken weed. These broken weeds we offer unto you. With your love, do come and make us new. With your love, do come and make us new.
born, there was love all around. You had someone to love you, to hold you, to watch over you. They loved you and you loved them too. That was the love I knew too, till I met my master. It changed everything. He taught me how to be loved. Step outside your kin and folk and be loved to those next door. Exchange smiles with the known. Go further and greet the unknown. Step outside neighborhoods to those whom people neglect, to those that give their love to you, and to those that love you not. Give love, love, love. Let your love grow from more to more until you love the entire mankind. And then step outside the human race and be loved to every kind. Make each creation a part of you and watch yourself expand. Be loved to every blade of grass, to every grain of sand. Be loved to every drop of dew, to every ray of sunshine. Be in love with the Creator, the eternal divine. And lo and behold, you will find we are all part of the same fabric the Almighty designed. Be love, live love. Be love, live love. Be love, live love. Hare Krishna, Hare Ram, Radha Shyam, Radha Shyam. Hare Krishna, Hare Ram, Radha Shyam, Radha Shyam. Radha Shyam, Radha Shyam, Radha Shyam, Radha Shyam. मेरे प्राणों के आधार दादा, मेरे प्राणों के आधार दादा, मेरी जिंदगी मेरा प्यार दादा, मेरी जिंदगी मेरा प्यार दादा। आए हैं तेरे द्वार दादा, आए हैं तेरे द्वार दादा, दे मेहर निहार दादा, दे मेहर निहार दादा। आए हैं तेरे द्वार दे मेहर निहार, ले चले उस पार दादा, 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 दादा। मेरे प्राणों के आधार दादा, मेरे प्राणों के आधार दादा, मेरी जिंदगी मेरा प्यार दादा। मेरी जिंदगी मेरा प्यार दादा। आए हैं तेरे द्वार दादा, आए हैं तेरे द्वार दादा, दे मेहर निहार दादा। दे मेहर निहार दादा। आए हैं तेरे द्वार
द्वार, दे मेहर निहार, ले चल उस पार। मेरे प्राणों के आधार दादा, मेरे प्राणों के आधार दादा, मेरी जिंदगी मेरा प्यार दादा, मेरी जिंदगी मेरा प्यार दादा, दादा श्याम, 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 दादा श्याम। हरे कृष्ण हरे राम दादा श्याम, दादा श्याम, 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 दादा श्याम, दादा श्याम, दादा श्याम, दादा श्याम। प्रभु तेरी ही कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम प्रभु जी, मेरा नाम हो रहा है। दादा तेरी ही कृपा से सब काम हो रहा है। तकलीफ और तंगी में नूरी एक तो ही मददगार, उठाए हैं अंजलि के जन्मों के सारे भार। करता नहीं मैं कुछ भी, सब काम हो रहा
सब काम हो रहा है, ओ सब काम हो रहा है, ओ सब काम हो रहा है। दादा श्याम।
है।